अच्छा अच्छा। मिस्टर रवि, बंगलो तव्हांखे ज़रूरु वणंदो। शांत, शहर जे गोड़ खां परे। ईअं सम्झो जीअं तव्हां सोचो तहिड़ो ई बंगलो तव्हांखे मिलियो आहे। तव्हां त चयो पे 7 महीननि खां बंगलो बंदि पियो आहे, पर तॾहिं बि हेतिरो साफ़ सुथरो लॻे थो। रोज़ सफ़ाई थींदी आहे न जी? हा, सफ़ाई त रोज़ ई थींदी रहंदी आहे न। छा न, बाबा जे गुज़ारे वञण खां पोइ हीउ बंगलो ई हुननि जी आख़िरी निशानी आहे। ऐं मूं नथे चाहियो त हीउ बंगलो खंडहर बणिजी वञे। इन लाइ मूं ओम काका खे चयो हिन साफ़ सफ़ाई लाइ। काको बाबा जी सालनि खां सेवा कंदो हो, त मूं सोचियो जेसिताईं बंगले जो सौदो नथो थिए तेसिताईं काका खे कढी छॾण में को फ़ाइदो कोन्हे। इन करे हिन बंगले जी साफ़ सफ़ाई थींदी रहंदी हुई। हाणे हीउ बंगलो तव्हांजो आहे, तव्हांखे जंहिं हिसाब सां वणे बंगले खे ठाहिजो। हा, एक्चुअली असांखे बि नौकर जी ज़रूरत आहे। अगरि काको चाहे त असां वटि कमु करे थो सघे हिन बंगले में। हलो, तव्हांखे बंगलो ॾेखारियां। किथे तव्हां ईअं न चओ त घाटे जो सौदो रहियो। हा, अचो अचो अचो। Oh God! छा थियो? मूंखे ॾिकाए छॾिए ऐं पुछी तो छा थियो? हा भई, हाणे तोखे मुंहिंजी शिकिल मां बि डपु थो लॻे त छा कजे। ख़ैर, बाक़ी ॾकर घर हली कयूं, घर ई कम बाक़ी आहिनि। हलो। त पोइ पेपर्स रेडी कराए वठां न। हा भले, पर मुंहिंजी कंडीशन उहा ई अथव, 20% मां 3 महीननि खां पोइ ॾेई सघंदुसि। ठीकु आहे, उहो पोइ ॾिसी वठंदासीं। त मां पेपर्स रेडी करायां न? बिल्कुलु बिल्कुलु। मां छा चवां, मां ॾाढी ख़ुशि आहियां। आई कांट टेल यू। गुड, प्लीज़ डोंट टेल मी। जॾहिं बि ख़ुशि हूंदी आहीं ऐं मूंखे ॿुधाईंदी आहीं, कुझु न कुझु ख़र्चो कढंदी आहीं। हे मालिक, हर वक़्तु मज़ाक। मर्दनि जी दुनिया में हिनखे ज़ुल्म चइबो आहे। बसि न, पर मां वाक़ई ॾाढी ख़ुशि आहियां। मुंहिंजो केतिरे वक़्त खां सुपिनो हो त पंहिंजो हिकु बंगलो हुजे। फाइनली उहो सुपिनो पूरो थियो। फ्लैट में रही रही त हालत ख़राब थी वई हुई। थैंक्स।
छा तरीक़ो आहे सोनू? दी तरीक़ो ता पंहिंजे हिन सिक्की लदे खां पुछो। मां पंहिंजी पैकिंग पई कयां ऐं ही मुंहिंजो रत पियो पिए। मां त सिर्फ़ चवां पियो मुंहिंजी सिर्फ़ पैकिंग कर। पैकिंग ख़बर अथव छा पैक करण लाइ पियो चवे? अलाए किथां खां फालतू पत्थर खणी आयो आहे ऐं उहे पैक करण लाइ चवे थो। ये फालतू पत्थर आहिनि न, लकी पत्थर आहिनि मुंहिंजा। हिननि खे मां जॾहिं बि सम्झ जे पुठियां रखंदो आहियां, रांदि कंदो आहियां, मां सदाई खटंदो आहियां। ॿुधव? ॿुधोसीं। हाणे तव्हां ॿई चुप थी करे मुंहिंजी ॿुधो। सोनू, फ़िलहाल तूं पंहिंजी पैकिंग ख़तमु कर। सुबुह जो जल्दी निकिरणो आहे। ऐं करण, तूं वञी करे सुम्ह। तुंहिंजा पत्थर मां सुबुह जो खणी हलंदुमि। फ़िलहाल ॿई वञी करे सुम्हो। हू बंगलो असांजो इंतज़ार पियो करे। अरे ये व्हीलचेयर यहाँ क्या कर रही है? इसे भी लेके जाओ। अरे ये व्हीलचेयर यहाँ क्या कर रही है? इसे भी स्टोर रूम में रख दो। साहब, मैं इसको अभी स्टोर रूम में रख के आया था। तो वापस कैसे आ गई? जाओ रख दो स्टोर रूम में। जी साहब। मिट्टू, स्टोर रूम में रख। हेलो, नेटवर्क कोन है? मां पोइ थी फोन करियां। हाँ बाबा, आई लव यू टू। एतिरो चवण खां पोइ बि छॾे विया? केरु कंहिंखे छॾे विया? अरे ये मज़ूर अची करे ख़ासि चयोमांनि त इहा व्हील चेयर वञी करे स्टोर रूम में रखी अचो, पर अरे हाँ, इहा व्हीलचेयर त मूं बि चयोमांनि खणी वञो। मूं बि बीमारियुनि जी शइ घर में रखणु अशुभ हूंदो आहे। हाणे तूं पंहिंजा शुभ अशुभ पाण वटि रख। हल, हिन कुर्सी खे स्टोर रूम में था रखी अचो। फॉलो मी। वञो। अरे न रे, सुबुह खां वेठी कमु करियां, कान थी अची सघां। आई मिस यू टू। आई टॉक टू यू लेटर ना। न पहिरीं तूं रख, न तूं रख, मां कोन कटींदसि। छा तो करी? फिटी कर हिननि पत्थरनि खे। हेलो हेलो, सोना सोना, तुंहिंजा पत्थर? ये पत्थर है ना, लकी पत्थर आहिनि। ॾिस तुंहिंजी प्रॉब्लम सॉल्व करे छॾई। फोन पाणे कटिजियो। जिन छुटी।
करण दी चयो तुंहिंजे कमरे में पानी कोन रखियल आहे त मां उहो ई रखण आई हुअसि पर हिते त पाणी पहिरीं खां रखियल आहे हल ठीकु आहे तूं सुम गुड नाइट
अचा थी न अधु कलाक में न मां पहिरीं पहुची वेंदसि न बाबा देर कोन थींदी आई नो आई मिस यू टू स्वीटी आई लव यू टू बस नो आई मिस यू मोर नो आई मिस यू दी उहो सपना जो कॉल आहे चई पई त 3 ॾींहंनि खां मिली कोन्हे न त मिस पई करे ओहो सपना हुनखे चएसि थोरो ॿियो बि मिस करे छोजो तुंहिंजो सुपनो पूरो कोन थी सघंदो मीन्स तूं सपना सां मिली कोन सघंदी आहे यू कमिंग विद मी डियर मार्केट आई कॉल यू लेटर दी असां मार्केट सुभाणे हलंदासीं न प्लीज़ मूंखे अॼु कुझु ज़रूरी कमु आहे कॉलेज में ओहो कम आहे ओ माय स्वीट हार्ट केतिरी न भोली आई तूं बट लेट मी इन्फॉर्म यू दैट टुडे इज संडे ऐं कॉलेज बंदि आहे पर मार्केट खुलियल अरे तो अञा नेरन खत्म कोन कई आहे जल्दी कर काका मां ऐं सोनू थोरो मार्केट था वञूं पुठियां थोरो करण जो ध्यानु रखिजो ऐं रवि बि जल्दी अचणा आहे दी अच्छा त मार्केट खां सामान वठी करे मां भली हली वञा चुप कर हिकु बि आख़िर वात में न करिजे चुपचाप हल न त तुंहिंजो सुपनो मां नाइटमेयर ठाहे छॾंदीसां हल जल्दी हल दादा पुठियां ध्यानु रखिजो शांति करना चाहें हैरान कर हैरान कर हैरान कर कर हैरान कर इस कर हने कर हैरान कर खेलाने खेल खेलाने खेल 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 हल जल्दी कर छाते हो हल हल जल्दी कर हल छाते हो हल हल
अच्छा रांदि करण जी शइ ही कहिड़ो तरीक़ो आहे रांदि करण जो? पर पापा चुप कर। कुछ चवणो थे त एक ही मची वही थई। कुछ थी पवई याद हल। तव्हांजी यही प्रॉब्लम आहे, दड़को ॾेई छॾे था ॾियो। त छा हाणे हथ खणा हुन ते? न त छा, अॻे बि उन पासे वारी जी बाइक हलाइण जी कोशिशि कई, पोइ छा थियो, किरी पियसि न मथां। 12 ॾींहं हॉस्पिटल में हो, यादि कोन अथव? मूं हुनखे चयोमांसि त वधीक मस्ती न कजांइ। सोनू वञ वठी अचीसि हुनखे। मोर खाईंदो त दिमाग़ हुनजो ठिकाणे अची वेंदो। अञा हिते ई बीठी, वञ वठी अचीसि। हाणे छॾीस, मूं बि चङी दॿ कढी थमांसि। मूंखे त हुन काके ते पिया खार लॻनि। मां चयोमांसि त करण जो ध्यानु रखजांइ। जॾहिं ॾिसीस अलाए कहिड़ी दुनिया में गुम रहंदो आहे। पर करण खे सम्झाइणो पवंदो, ॾाढो मस्तीखोर थी पियो आहे। करण, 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 केॾां वियो ही छोकिरो? करण, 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 तू हिते छा पियो करी? हल तोखे दीदी सॾु पई करे। मासी ही कुर्सी हलंदी आहे? हाँ, हिन ते फीता आहिनि न त हलंदी, हिन करे हिनखे व्हील चेयर चइबो आहे। न मासी, ही पाणे ई हलंदी आहे, रांदि बि कंदी आहे। करण, फालतू जूं अखाणियूं न ठाहे। हिकु त मस्ती त करी थो, हाणे मार जे डप खां कूड़ ॻाल्हाइण बि सिखी वियो आहीं। न, ही सच्ची में हलंदी आहे मासी, सच्ची। ही हलंदी सो हलंदी, हाणे तूं मूंसां गॾु हल ऐं धीउ जे साम्हूं ही बेकार जूं ॻाल्हियूं न कजांइ। अॻे ई हू खारनि में आहे। हल।
सोनू छा थियो सोनू सोनू छा थियो छा थियो सोनू काका सच सच ॿुधायो हिन व्हीलचेयर जो छा किस्सो आहे तव्हां त नितिन जे पीउ जे ज़माने खां आहियो न तव्हांखे त हर ॻाल्हि ख़बर हूंदी ॿुधायो ठीकु आहे तव्हां कुझु न ॿुधाईंदा मां बंगले जे मालिक खे थो फ़ोन लॻायां असीं बंगलो नितिन खां वरितो आहे हुनजी ज़िमेदारी आहे हिननि सभिनी ॻाल्हियुनि जी मां नितिन खे फ़ोन करे हिते ई थो घुरायां हेलो नितिन हिन व्हीलचेयर तव्हांजे पुट ऐं तव्हांजे सालीअ खे मारण जी कोशिशि कई मिस्टर रवि इन खां वधीक बेवकूफ़ी जी ॻाल्हि मूं कॾहिं कोन ॿुधी आहे या का बेवकूफ़ी जी ॻाल्हि कोन्हे असांजी अखियुनि ॾिठी ॻाल्हि आहे मिस्टर रवि तव्हां पढ़ियल लिखियल इंसान आहियो ऐं इहो तव्हांजो वहम थी सघे थो या वरी छा तव्हांखे अॼु बि मूंखे 7 लख रुपया ॾियणा आहिनि जे पैसा घटाइण लाइ तव्हां हीअ सभु नाटक करे रहिया आहियो त माफ़ु कजो मां हिकु पैसो घटाइण वारो कोन आहियां तव्हांजो एग्रीमेंट थियल आहे या फालतू जी बकवास न करियो अगरि मुंहिंजो परिवार ख़तरे में आहे त इहे 7 लख मां पाण सां गॾु न खणी वेंदुसि ऐं अगरि तव्हांखे असां ते विश्वास कोन्हे त तव्हां पंहिंजे नौकर खां पुछी वठो हीउ त तव्हांजो ई माण्हू आहे न नौकर कहिड़ो नौकर काका खां ओम काका हिन खे सभु ख़बर अथव पुछी वठोसि हिन खां ई हीउ त तव्हांजो ई माण्हू आहे न कंहिंखां पुछां छा मतिलब कंहिंखां पुछी वठां हीउ त तव्हांजो ई नौकर आहे न केरु हिते त केरु बि कोन्हे त हीउ केरु बीठो आहे हीउ ओम काका कोन्हे त केरु आहे ॾिसो बेकार जूं ॻाल्हियूं न कयो हिते केरु बि कोन्हे ऐं ओम काका जो हिननि सभिनी ॻाल्हियुनि सां कहिड़ो वास्तो ओम काका खे जॾहिं ख़बर पई त हीउ बंगलो विकामजी वियो आहे हुन तॾहिं ॿी नौकिरी ॻोल्हे वरिती ऐं ओम काका खे विच में आणे करे हीअ कहिड़ी नई कहाणी था ठाहियो 7 लख हज़म करण लाइ ओम काका हिते आयो ई कोन पर पहिरें ॾींहं ते तव्हां ई त मिलायो असांखे हुननि सां हीउ चई करे त हिन बंगले जी साफ़ सफ़ाई जी ज़िमेदारी हुनखे ॾिनी आहे हा मूं ई तव्हांखे ॿुधायो हुयो पर हू त उहो थोरी ओॾी महिल हू त बंगले जी साफ़ सफ़ाई करे सुबुह जो ई हली वेंदो रोज़ु अगरि ओम काका हो ई न त इहे केरु आहिनि जेके असां सां गॾु रहिया पिया आहिनि केरु आहे अरे केरु आहे हिते ऐं तव्हां इहे फालतू ॻाल्हियूं बंदि कयो हिन व्हीलचेयर में बि कुझु कोन्हे मुंहिंजा बाबा हिन ते 6 साल वेठा हुया ऐं तव्हां इहे नाटक बंदि कयो तव्हां जूं इहे ॻाल्हियूं ॿुधी करे मुंहिंजो ई न मुंहिंजे बाबा जो दिलि बि ॾुखंदो हूंदो त तव्हां हुनजे घर लाइ हीअ सभु छा चई रहिया आहियो हा बाबा तव्हां पर बाबा तव्हां कीअं था थी सघो मां पाण तव्हांखे मारियो आहे मां तव्हांखे टेरिस तां धिको ॾिनो आहे न बाबा न तव्हां नथा थी सघो बाबा न बाबा
न तव्हां नथा थी सघो बाबा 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 ही मां हिते कीअं अची बाबा न बाबा बाबा मूंखे माफ़ कयो बाबा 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 मूंखे माफ़ कयो बाबा बाबा मूंखां ग़लती थी बाबा न बाबा बाबा मूंखे माफ़ कयो बाबा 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 माय गॉड बाबा बाबा मूंखे माफ़ कयो बाबा मां बाबा बाबा सभिनी खां मूं क़बूल थो कयां बाबा त बंगले लालच में मां तव्हांखे हिते हवा खाइण लाइ वठी आयो हुअसि ऐं व्हील चेयर सूधो तव्हांखे हितां धिको ॾिनो बाबा बाबा मूंखे माफ़ कयो बाबा बाबा तव्हां सम्झो छो नथा मूंखे बिज़नेस बि शुरू करिणो आहे कर्ज़ बि लाहिणो आहे बंगलो त तव्हांखे विकिणणो ई पवंदो बाबा तव्हां हेॾो सम्झाइण खां पोइ बि नथा मञो पर बंगलो त तव्हांखे ॾियणो ई पवंदो बाबा बाबा प्लीज़ मूंखे न मारियो बाबा बाबा मां पुलिस में वञी पाण खे पुलिस जे हवाले करे छॾींदुसि बाबा ऐं मां ॿुधाईंदुसि त तव्हांजो खून मां कयो आहे बाबा बाबा मूंखे माफ़ कयो बाबा बाबा बाबा